नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 29 गते यानी 15 अक्टूबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 गो प्रमुख खबर सब। रक्सौल नाका स्थित नेपाल तरफ के भूभाग में आज दोपहरिया गोली चलल बाटे। भारत तरफ से 4 जने व्यक्ति के खैदत आयल भारतीय सीमा सुरक्षा बल एसएसबी के जवान नेपाली भूमि में ही पैंस के गोली चलावल प्रत्यक्षदर्शी सब बतैले बाटे। नेपाल भारत सीमा में अवस्थित मितिरी पुल के नीचे के नेपाली भूभाग में ही प्रवेश करके एसएसबी गोली चलावल प्रत्यक्षदर्शी महिला लोग बतैले बाड़ी। कबाड़ संकलन करे वाला 2 महिला आ 2 पुरुष के भारतीय भूमि में पड़े वाला अहिरवा टोल से खेदत आयल एसएसबी के एक जवान गोली चलावल उक्त महिला बतैले बाड़ी। एसएसबी से चलावल गोली केहू के ना लागल उक्त प्रत्यक्षदर्शी महिला जानकारी दिले बाड़ी। एसएसबी से गोली चलेले बाद कबाड़ी सब नेपाल के तरफ भागल वहाँ के बतैली। एसएसबी से गोली चलेला के कारण अभी खुले सकल नइखे। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रवक्ता प्रहरी परीक्षक दीपक भारती घटनास्थल में एगो गोली के खोखा मिलल बतैनी। नेपाल भारत सीमा स्थित मितेरी पुल के नजीक में रहल नेपाली भूभाग में इंसास राइफल में लागे वाला एक गोली के खोखा मिलल वहाँ के बतैले बानी। प्रहरी परीक्षक भारती कहनी गोली के खोखा मिलल बाटे, लेकिन गोली ही चलल कह के पुष्टि भइल नइखे। घटनास्थल में प्रहरी के टोली पहुँच के अनुसंधान कर रहल बाटे। पूर्व संघीय मंत्री ज्वाला शाह कलैया उपमहानगरपालिका 27 में डीप बोरिंग के शिलान्यास कैले बानी। शाह विशेष पहल में खाने पानी मंत्रालय से कलैया उपमहानगरपालिका वार्ड नंबर 27 बिजुलपुर गोसाई टोल में खाने पानी डीप बोरिंग के शिलान्यास भइल वार्ड अध्यक्ष अशोक तिवारी जानकारी करेले बनी। नेपाल सरकार के पूर्व कृषि मंत्री 12 क्षेत्र नंबर 3 से निर्वाचित संघीय सांसद माननीय शाह शिलान्यास कैले बानी। शाह उक्त क्षेत्र में खाने पानी के अभाव के विषय में वार्ड अध्यक्ष से पहल कैला बाद खुद जनता के खाने पानी के अधिकार सुनिश्चित करेला उक्त डीप बोरिंग गाड़ल बतैले बानी। उक्त अवसर में वार्ड अध्यक्ष तिवारी संगे नेकपा एमाले के प्रदेश कमेटी सदस्य राज मोहम्मद राय, नेकपा एमाले के जिला सचिव अमृत शर्मा बजगाई, वार्ड नंबर 12 के वार्ड अध्यक्ष लाल बाबू मंडल, मदन भंडारी फाउंडेशन के जिला सचिव दीपेंद्र शाह, पुलिस मियाँ मंजर केसरी लगायत के नेतागण, कार्यकर्ता तथा बुद्धिजीवी सबके उपस्थिति रहल रहा। सर्लाही में सवारी दुर्घटना में पड़ के 2 जने की मृत्यु भइल बाटे। काल संझिया जिला में अलग अलग सवारी दुर्घटना में पड़ के 2 जने की मृत्यु भइल बा। जिला के बागमती नगरपालिका 12 बथाने स्थित सड़क में एगो मोटरसाइकिल से टक्कर दिला पर पैदल यात्री बागमती नगरपालिका 12 बथाने स्थित सड़क में बथाने से बागमती पुल के तरफ जा रहल प्र 2-03-008 प 3847 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर से पैदल यात्री उहे जगह रहे वाला 60 वर्षीय कृष्ण मुक्तान के काल संझिया मृत्यु भइल बाटे। ठक्कर से गंभीर घायल भइल उनकर बागमती मॉडल अस्पताल करमैया होत एलएस न्यूरो 12 में थप इलाज के क्रम में मृत्यु भइल बाटे। मोटरसाइकिल चालक प्रहरी के नियंत्रण में रहल बाटे। ऐसे जिला के बसवरिया गाँव पालिका 6 पोखरिया टोल में हीरापुर से मदनपुर तरफ जा रहल मध्य प्रदेश 02001 से 3030 नंबर के ऑटो अनियंत्रित होके बीतल रात दुर्घटना भइले पर ऑटो में सवार कबिलासी नगरपालिका 3 रहे वाला 39 वर्षीय भुवन नारायण यादव के मृत्यु भइल बाटे। दुर्घटना में गंभीर घायल भइल उनकर प्रादेशिक अस्पताल मलंगवा में इलाज के क्रम में मृत्यु भइल बाटे। साथ ही दुर्घटना में घायल भइल ऑटो में सवार 6 जने के उहे अस्पताल में इलाज चल रहल बा। हाल फरार ऑटो ड्राइवर के प्रहरी खोजी कर रहल बाटे। रौतहट जिला के अलग अलग स्थान से प्रहरी नकली नोट लागू औसत सहित 2 जने के पकड़ाव कैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय रौतहट से दिहल जानकारी के अनुसार चोरी के अभियोग में पकड़ाव पड़ल एक व्यक्ति के साथ से नकली नेपाली नोट मिलल बाटे त दूसरे एक व्यक्ति लागू औसत सहित पकड़ाव पड़ल बानी। प्रभा नगर पालिका वार्ड नंबर 2 जिंगड़वा टोल निवासी 19 वर्षीय अभिषेक कुमार यादव के प्रहरी चोरी के अभियोग में पकड़ाव कैले बाटे। इतवार के रात प्रभा 4 हवारी चौक में रहल इसराइल मियाँ के किराना दुकान में भइल चोरी की घटना बाद प्रहरी अनुसंधान शुरू कैले रहे। चोरी में संलग्न रहल आशंका में अस्थायी प्रहरी पोस्ट लौकाहात से खटल टोली अभिषेक के पकड़ाव कैले बाटे। प्रहरी के अनुसार अभिषेक के साथ से 1000 के दर से 2 था नकली नोट मिलल बाटे। चोरी में संलग्न अन्य 2 व्यक्ति फरार रहल आ उन लोग के भी खोजी कार्य जारी रहल प्रहरी जानकारी दिले बा। ऐसे ही चंद्रपुर नगर पालिका वार्ड नंबर 4 निवासी 26 वर्षीय मनोज राय के प्रहरी लागू औसत सहित पकड़ाव कैले बाटे। अस्थायी प्रहरी पोस्ट बस पार्क गौर से खटल प्रहरी के टोली दोपहरिया चेक जांच कैले पर मनोज के साथ से 30 एम्पुल डाइजेपाम, 30 एम्पुल प्रोमेथाइजिन आ 30 एम्पुल बुप्रोनाफाइन करके जमा 90 एम्पुल लागू औसत बरामद भइल बाटे। जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय के अनुसार दोनों घटना के थप अनुसंधान हो रहल बाटे।
सिराहा से तस्करी करके भारत ले जा रहल दारू सशस्त्र प्रहरी बरामद कइले बाटे। सिराहा नगर पालिका 15 बुधौरा नाका से सशस्त्र प्रहरी उक्त दारू बरामद कइले बाटे। मोटरसाइकिल में लूट करके भारत की तरफ ले जा रहल अवस्था में अंदाजी 81,000 रुपया बराबर के सोफी नामक सिलबंदी मदिरा बरामद कइल सशस्त्र प्रहरी परीक्षक शिव गैरे जानकारी देनी। तस्कर सब लेकिन दारू सहित के मोटरसाइकिल छोड़ के फरार भइल वहाँ के बतैल बनी। बरामद दारू लूट कैले 3 थान भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल आवश्यक कार्रवाई के खातिर भंसार कार्यालय में बुझावल गई। सशस्त्र प्रहरी परीक्षक गैरेज जानकारी दिले बानी। भारत के बिहार प्रांत में विगत 1 दशक से दारू के उत्पादन उसार पसार बिक्री वितरण तथा सेवन में प्रतिबंध लगावल गेला के कारण नेपाल के मधेश नाका से भारत में दारू के तस्करी होत आयल बाटे। झापा के भद्रपुर में लागू औषध ब्राउन शुगर सहित पिता आ बेटा पकड़ाव पड़ल बाटे। लागू औषध सहित भारत के बिहार के किशनगंज जिला ठाकुरगंज पंचायत उर्दू कॉलोनी 8 रहेवाला 38 वर्षीय जमकोद खान आ उनकर बेटा 18 वर्षीय अयान खान के पकड़ाव कल गेल जिला प्रहरी कार्यालय झापा जनल बाटे। उ लोग के वार्ड प्रहरी कार्यालय भद्रपुर से खटल टोली काल दोपहरिया 1:30 बजे भद्रपुर 5 बस पार्क स्थित न्यू बांतवा होटल से 58 ग्राम 10 मिलीग्राम ब्राउन शुगर सहित पकड़ाव कल गेल। प्रहरी कार्यालय झापा के प्रहरी न्याय परीक्षक कृष्ण कुमार चंद्र जानकारी दिल बानी। होटल में लागू औषध के कारोबार हो रहल जानकारी मिलने बाद प्रहरी टोली होटल में ही पूके बाप बेटा के शरीर तलाशी कैला पर ब्राउन शुगर मिलल रहे। पकड़ाव पड़ल दोनों जने के जिला प्रहरी कार्यालय में रह के थप अनुसंधान कर रहल जनावल गइल बाटे। दांग में खुद से पेट में चाकू प्रहार करके एक युवक आत्महत्या कैले बाटे। भक्तपुर के नगरकोट नगर पालिका 14 के 28 वर्षीय अनिल तमांग के आज सवेरे अपने पेट में छुरा प्रहार कैले रहे। छुरा प्रहार करके गंभीर घायल भइल उनकर तुलसीपुर स्थित राप्ती प्रादेशिक अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भइल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय तुलसीपुर के प्रहरी प्रवक्ता बढ़िया उप प्रहरी निरीक्षक प्रकाश थापा अंश बंडा के विषय में वापसी संगे विवाद भइला बाद अनिल दारू पी के खुद के पेट में छुरा प्रहार कैले रहे। अनिल के पिता आ भाई गांवपालिका 4 हापुरे बाजार में होटल संचालन करत आयल बाटे। अनिल दशमी मनावेला 23 आसिन में हापुरे आयल रहनी। प्रहरी अनिल के पिता सोमार आ दाजू पूर्ण के पकड़ाव करके अनुसंधान आगे बढ़ल बाटे। लाश पोस्टमार्टम के खातिर तुलसीपुर स्थित राप्ती प्रादेशिक अस्पताल में राखल गइल बा। आम जनता पार्टी आसपा के अध्यक्ष एवं सांसद प्रभु शाह पार्टी कार्यालय निर्माण के खातिर भाट बटेनी संचालक मीन बहादुर गुरुंग संगे पार्टी कार्यालय निर्माण के खातिर जमीन मांग कैले बानी। दशैं तिहार छठ पर्व के अवसर में आज सिरहा के गोल बाजार में उक्त पार्टी के सिरहा जिला कमेटी द्वारा आयोजित शुभकामना तथा भेंटघाट कार्यक्रम में शाह पार्टी केंद्रीय कार्यालय निर्माण के खातिर गुरुंग संगे जमीन मांग कैले बानी। अरबों के संपत्ति भइला ये मालिक के जमीन दान करके पार्टी कार्यालय बना देवे के भाट बटेनी संचालक गुरुंग हमनी सबके जैसन गरीब पार्टी कार्यालय बना देवे के वहाँ के उल्लेख कैनी। अरबों के संपत्ति 1 अरबपति पार्टी के दान कैल गेला में आपत्ति जनावत शाह गरीब असहाय या निमुखा के मात्र दान करे के उल्लेख कैनी। प्रधानमंत्री मंत्री मुख्यमंत्री या मेयर सब भइल पार्टी कार्यालय बनावेला 10 रुपनी जगह दान न होके खुलम खुला घूस दियल आरोप उनकर रहे। लाखों सदस्य भइल आरोपति के पार्टी सदस्य सबसे ही चंदा उठा के भी पार्टी कार्यालय बनावे सके के उनकर कहनाम रहे। अपने पार्टी कार्यालय समेत बनावे न सके वाला इमाले से मुल्क समृद्ध हुई कह के विश्वास करे न सके के उनकर कहनाम रहे। भारत संघीय राजधानी नया दिल्ली में आतिशबाजी करेला पूर्ण प्रतिबंध करेवाला भइल बाटे। वायु प्रदूषण नियंत्रण करेला कहत भारतीय प्रशासन से लगावल प्रतिबंध नजीकल दीपावली में पटाखा पड़कावे के इससे पहले लगावल गई प्रतिबंध के श्रृंखला मध्य के कड़ा आदेश बाटे। दिल्ली प्रदूषण नियंत्रण समिति से विज्ञप्ति निकाल के सभी प्रकार के पटाखा पड़कावेला उत्पादन भंडारण आ बिक्री करेला पूर्ण प्रतिबंध लगावल गई उल्लेख कैले बाटे। समिति से ई निर्देशन उच्च वायु प्रदूषण नियंत्रण करेला सार्वजनिक हित के ध्यान में रखत कई भारतीय संचार माध्यम सब जनल बाटे। करीब 3 करोड़ जनसंख्या रहल नया दिल्ली में इससे पहले लगावल गई प्रतिबंध के दिल्लीवासी से व्यवस्था करता आयल बाटे। प्रशासन से सुरक्षा वायु प्रदूषण नियंत्रण के ध्यान में रखत इससे पहले भी आतिशबाजी में रोक लगावे के प्रयास कैला पर भी व्यापक रूप में उल्लंघन भइल रहे। लेकिन ई वर्ष दिल्ली के अधिकारी सब प्रहरी के प्रतिबंध लागू करेला आग्रह करत दैनिक कार्य प्रगति रिपोर्ट भी पेश करके निर्देशन देले बाटे। ई प्रतिबंध ई वर्ष के अंत तक लागू होखी। सन 2020 में लैंडसेट के रिपोर्ट अनुसार वायु प्रदूषण के कारण सन 2019 में दिल्ली में करीब 17,500 जने के मृत्यु भइल रहा है। संयुक्त राष्ट्र संघ दक्षिणी लेबनान से शांति रक्षक सैनिक न हटावे के बतैले बाटे। यूएन
पीस कीपिंग ऑपरेशंस के प्रमुख न्याय पियरे लेक्रोइस से न्यूयॉर्क में पत्रकार संघ बातचीत करत यूनाइटेड नेशन इंटरिम फोर्स इन लेबनान यूनिफिल अपन सैनिक न हटावे के बदल बाटे। इ निर्णय प्रति राष्ट्र संघ सुरक्षा परिषद आ मिशन में आर्थिक सहयोग करे वाला देश के समर्थन रहल उहाँ के बतानी, जबकि इजरायली शांति रक्षक सैनिक हटावे वाला राष्ट्र संघ के आग्रह करता आइल बाटे। राष्ट्र संघ सीमा क्षेत्र में सुरंग बनावेला आ रॉकेट तथा मिसाइल जैसन हथियार रखे के काम में हिजबुल्लाह के रोकेला असफल भइल इजरायल के आरोप बाटे। एतवार के इजरायल के प्रधानमंत्री बेंजामिन नेतान्याहू सैनिक हटावेला कड़ा चेतावनी दिल रहनी त काल आधार शिविर में जबरदस्ती प्रवेश कैले रहे। इजरायली सेना से गाजा में कैल आक्रमण में 29 सैनिक के जान गइल बाटे। गाजा में रहल एगो शरणार्थी शिविर नजीक इजरायली सेना से बिछावल विस्फोटक पदार्थ में पड़ के वो लोग के जान गइल बीबीसी जनइल बाटे। अभी 4 लाख फलस्तीनी इजरायली सेना के निशाना में रहल बा। शांति स्थापना के खातिर खटल सुरक्षा कर्मी समेत आक्रमण में पड़े लागल बाटे। ऐसे ही उत्तरी लेबनान में काल भइल इजरायली आक्रमण में 21 सैनिक के जान गइल बाटे। युद्ध के ही कारण विस्थापित के बसोबास रहल क्षेत्र में आक्रमण भइल खबर में उल्लेख बाटे। इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू हिजबुल्लाह नाश न भइला तक निरंतर आक्रमण कइल जाई बतावत आइल बानी। पिछला हफ्ता इजरायल के आक्रमण सबसे ज़्यादा पूर्व के बेक्का उपत्यका आ दक्षिण के सीमा क्षेत्र में हो रहल बाटे। ये दोनों जगह हिजबुल्लाह के प्रभाव क्षेत्र मानल जाला। यूरोपीय संघ EU के विदेश नीति प्रमुख जोसेप बोरेल काल दक्षिणी लेबनान में संयुक्त राष्ट्र संघ के शांति सैनिक सबके घायल बनावल इजरायली आक्रमण के श्रृंखला के पूर्णतः अस्वीकार कहत निंदा कैले बानी। हाल के दिन सब में इजरायल से दक्षिणी लेबनान में हिजबुल्लाह के लक्षित करत कमती में 5 जन शांति सैनिक घायल भइल बानी। इजरायल के सन 1978 के लेबनान आक्रमण बाद स्थापना कयल गेल विभिन्न राष्ट्रीयता करीब 9,500 सैनिक सबके मिशन यूनिफिल इजरायली सेना के अपन जगह में जानबूझ के आक्रमण कैल आरोप लगले बाटे। इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू एतवार के संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव एंटोनियो गुटेरेस के हिजबुल्लाह से शांति सैनिक के मानव ढाल के रूप में प्रयोग कैल बतावत दक्षिण लेबनान में तैनात शांति सैनिक सबके खतरा के रास्ता से हटावे के आह्वान कैनी। यूनिफिल अपन स्थान सब छोड़े के अस्वीकार कैले बाटे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।